साबुन देना तो भैया। अरे नहीं है। नारियल देना। नहीं है। झाड़ू देना भैया। नहीं है यार। अच्छा, नारियल तो होगा? नारियल गणेश पक्ष में खतम हो गया यार, चल जा यहाँ ले। अरे, नारियल तेल बोल रहा हूँ। अरे नहीं है नारियल तेल वेल। अरे, नारियल तेल तो मांग रहा हूँ। अरे नारियल तेल बेचने का नहीं है जी वो। क्या यार, एक भी सामान ढंग का नहीं है, क्या दुकान खोल के बैठा है? ढंग से बात करो तुम। बैटरी खतम। हे भगवान, बैटरी खतम हो गया। सोहन भाई, सोहन भाई, सोहन भाई नहीं है का जी? सोहन तो नहीं है। त ते कोन अस? मैं ओकर भांटो। भांटो, भांटो एंड जीजा? हाँ, हाँ, जीजा जी। एंड जुटहा सगा? Same to you, same to you. अच्छा, तोला का चाही? मोला जूस चाही। जूस? हाँ। जूस तो नहीं है। जूस नहीं है? ओ काय रे साले, उही त आय जूस। जूस नहीं है। हाँ। कोल्ड ड्रिंक है, कोल्ड ड्रिंक। ऐसे? त मोला कोल्ड ड्रिंक चाहिए अउ चिप्स भी चाहिए। कोल्ड ड्रिंक और चिप्स? हाँ। अच्छा, तोला माई लोगन बर चाहिए ते लइका पिचका बर चाहिए? तोला का मतलब है यार? चाहे माई लोगन खाए, चाहे लइका खाए, तोला सामान दे से मतलब। अरे, खिसियाथस काबर बे? मैं ऐसने पूछत हूँ। अच्छा। मजाक से। मजाक से? त ते कोई डॉक्टर हस बे के मनखे के उमर पूछ के सामान देबे? अरे सॉरी यार, अरे सॉरी यार। चल दे, दे, दे जल्दी। ये रहा कोल्ड ड्रिंक और ये चिप्स। ये रखो आपका कोल्ड ड्रिंक और चिप्स। अरे यार लमसेना, याने जीजा जी, तोला अतको नहीं मालूम यार, ग्राहक ला झिल्ली में डाल के देथे सामान ला। अरे, मालूम है यार, है ना? मालूम है। चिप्स अउ कोल्ड ड्रिंक ला झिल्ली में डाल के दे। झिल्ली में डाल के दे, है ना? अच्छा। ये रहा झिल्ली। हेलो। ये रहा चिप्स, जैसे हमको कुछ काम आता ही नहीं। ए, तेरा चिप्स। और ये रहा आपका कोल्ड ड्रिंक। दोनों झिल्ली में आ गया। ए लो, झिल्ली में चाहिए, रखो। सर जी, ये आपका कोल्ड ड्रिंक और चिप्स, 35 रुपया। अबे, ऐसे कोन करथे यार? हैं? ऐसे कोन सामान देथे? हैं? तिही तो बोले भाई, झिल्ली में डाल के दे कहिके, झिल्ली में दे हों ओकरे सेती। अरे भाई, ग्राहक भगवान होथे, अउ भगवान के मैं सुनथों। मोला नहीं लेना सामान ला, मैं नहीं लों। अरे बाप रे, ते नहीं लेबे त मोर मालिक कितना मारही मोर बाप। समझ मोर बात ला। काबर? मैं गरीब घर के लइका हूँ दादा, चूरथे तब खाथों मैं, हाँ, नहीं चूरे ते ढाबा चले जाथों। अरे बाप रे, पागल हस का बे? साले चोर बंगाली। अरे सामान!